राम राम सा, म्हारे चैनल मारवाड़ी कथा कहानियां में एक बार फिर सूं आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां सुणाला दशा माता रे व्रत री कथा। दशा माता व्रत री पौराणिक कथा रे अनुसार एक नगरी में राजा नल और रानी दमयंती आनंद ऊं राज करता हा। व्यांरे दो पुत्र हा। व्यांरे राज्य में प्रजा भी सुखी और संपन्न ही। एक दिन री बात है, दशा माता रे व्रत वाले दिन एक ब्राह्मणी राजमहल में आईन रानी ऊं दशा माता रो डोरो लेवणे रो केवे। जणा रानी री दासी केवे कि रानी साहिबा, आज रे दिन सब सुहागणां दशा माता री पूजा अन व्रत करे और इण डोरे री भी पूजा करन गले में बांध्या करे, जिणूं घर में सुख समृद्धि आवे। जणा रानी ब्राह्मणी ऊं डोरो ले लियो और दशा माता रो व्रत अन पूजा करन गले में बांध देवे। थोड़ा दिनां बाद राजा नल दमयंती रे गले में डोरो बांधियोड़ो देख अन पूछे कि थारे तो सोने रा गहना भी घणा ही है और डोरो क्यों बांधियो है? रानी कांई बोलती विणूं पहला ही राजा रानी रे गले ऊं डोरो तोड़न जमीन माथे फेंक देवे। रानी विण डोरे ने जमीन उठान केवे, राजा, ओ दशा माता रो डोरो हो, थे इनो अपमान करन सही नी करियो। हमें राजा रात में हूता जणे दशा माता डोकरी रो रूप धरन राजा रे सपने में आया और राजा ने कियो कि हे राजा, थारी अच्छी दशा जा रही है और बुरी दशा आ रही है, थू म्हारो अपमान करन सही नी करियो। इयां कहन दशा माता अंतर्ध्यान हो गया। हमें जियां जियां दिन बीतण लाग्या, जियां जियां राजा रा ठाट बाट, हाथी घोड़ा, लाव लश्कर, धन, सुख, शांति सब कुछ नष्ट होण लाग जावे। थोड़ा दिनां रे बाद तो भूखा मरने री नौबत तक आ जावे। जणे एक दिन राजा रानी दमयंती ने केवे कि थू दोनों बच्चा ने लेन थारे पीहर जा परी। जण रानी केवे, मैं आपने छोड़न कठी नी जाऊं, मैं भी आपरे हाथे हीज रहूं। जण राजा केवे, तो आपां ओ देश छोड़न दूसरे देश हालां, वटे जो भी काम मिली वो करां। इण प्रकार नल दमयंती आपरो देश छोड़न रवाना हुया। हालता हालता रस्ते में भील राजा रो महल आवे, जण राजा आपरा दोनों बच्चों ने विण राजा रे खने अमानत रे तौर माथे छोड़ देवे अन राजा अन रानी आगे जावे। जण रस्ते में राजा रे मित्र रो गांव आयो। राजा रानी ने केवे कि रानी हालो, म्हारे मित्र रे घरे हालां। मित्र रे घरे व्यांरो खूब आदर सत्कार हुयो। मित्र खूब पकवान बणान भोजन करावे अन आपरे कमरे में हुवाणे। विण कमरे में मोर री आकृति री खूंटी माथे मित्र री पत्नी रो हीरा रो हार टंग रियो हो। आधी रात में रानी री नींद खुली तो रानी देखे कि खूंटी तो हार निगल री है। जणे रानी राजा ने जगान देखावे अन दोनों विचार करियो कि सुबह मित्र पूछी तो कांई जवाब देवां। जणे दोनों होचे कि आपां हमें ज अठे हूँ जा परेणो चाहिजे। जणे राजा अन रानी आधी रात में ज वठूं जावे परा। सुबह मित्र री पत्नी खूंटी माथे हार नी देखे। जण राजा ने केवे कि देखो थारो केड़ो मित्र हो, म्हारो तो हार चुरान ले गया। जण राजा केवे, म्हारो मित्र एड़ो नी है, कोई मजबूरी री हुई, थू म्हारे मित्र ने चोर मत के। हमें राजा अन रानी आगे जावे, जण राजा नल री बहन रो घर आयो। राजा बहन ने खबर कराई कि थारा भाई भोजाई आया है। खबर देवण वाले ने राजा री बहन पूछे कि कांई हाल में आया है? जण खबर देवण वालो केवे कि पैदल चलन आया है अन वे दुखी हाल में है। इती बात सुणन राजा री बहन थाली में कांदा अन रोटी लेन भाई भोजाई ने मिलण आई। राजा तो आपरो हिस्सो खा लेवे, पर रानी आपरे हिस्से री रोटी जमीन में गाड़ देवे अन वठे वे दोनों आगे जावे परा। आगे जावे जण रस्ते में एक नदी आई। राजा नदी में मछलियां निकालन रानी ने केवे कि थू यां ने पका, जद तक मैं इण गांव कांई मांगन खावण ने लेन आऊं। गांव रो सेठ नगरी ने भोजन करा रियो हो। जण राजा भी वठे हूँ भोजन लेन आ रिया हा, तो रस्ते में चील झपटो मारन पूरो भोजन नीचे गिरा देवे। जण राजा होचियो कि रानी कांई जाणी, खुद तो खान आया, पर म्हारे कांई नी लाया। अठीने रानी मछलियां ने पकावण लागी तो मछलियां पाछी जीवती हुन नदी में गी परी। जण रानी उदास हुन होचण लागी कि राजा कांई होची कि पूरी मछलियां मैं खुद हीज खागी। जण राजा पाछा आयो तो मछलियां ने नी देखन समझ गया और दोनों वठे हूँ आगे जावे। तो हालता हालता रानी रो पीर आयो। राजा केवे कि थू थारे पीर जा परी, वठे कोई दासी रो काम कर लीजे, मैं भी अठी ज कठी नौकर रो काम कर लेऊं। इण प्रकार रानी महल में दासी रो काम करण लागी और राजा तेली रे घाणे माथे काम करण लाग जावे। दोनों ने काम करता करता घणा दिन हुए, जण होली रे बाद दशा माता रो व्रत आवे। जण सब राणियां माथो धोन स्नान करे और दासी भी माथो धोवे। दासी राणियां रा माथा गूंथिया, जण राजमाता केवे कि ले दासी, मैं थारो माथो गूंथ देऊं। राजमाता दासी रो माथो गूंथण लाग्या तो दासी रे माथे में पदम देखन राजमाता री आंख्यां भर आई और दासी री पीठ माथे आंसू री बूंदां गिरी। जण दासी पूछ्यो, आप क्यों रो रिया हो? जण राजमाता केवे कि थारे जैड़ी म्हारे भी एक बेटी ही, विने माथे में भी पदम है। थारे माथे में पदम देखन मने म्हारी बेटी री याद आगी। जण दासी बणियोड़ी राणी दमयंती केवे कि माता, मैं ईज थारी बेटी हूँ। दसा माता रे कोप हूँ म्हारा बुरा दिन हाल रिया है। जण माता केवे कि बेटी, थू आ बात म्हूँ छुपाई क्यों? जण बेटी केवे कि मैं सब कुछ थाने बता देती तो म्हारा बुरा दिन नी कटता। आज मैं दसा माता रो व्रत करूं और व्यां हूँ गलती री क्षमा याचना करूं। जण राजमाता केवे कि जमाई राजा राम राम सा। जण वा बोली कि वे अठे कोई तेली रे घाणे माथे काम करे है। हमें गांव में व्यांरी खोज करां राजा ने भी महल में लेन आया। जमाई राजा ने स्नान करा, नया वस्त्र पहराया और पकवान बणान भोजन करावे। राणी दमयंती दसा माता रो व्रत करे। जण दसा माता रे आशीर्वाद हूँ राजा नल और दमयंती रा अच्छा दिन लौट आया। हमें थोड़ा दिन वठे रहन राजा पाछा आपरे राज्य जावणे रो केवे। जण दमयंती रा पिताजी खूब सारो धन, लाभ, लश्कर, हाथी, घोड़ा देन बेटी जमाई ने विदा करिया। रास्ते में वा ई जगह आई जठे राणी मछलियां पुगावे और राजा रे हाथ हूँ जीभ झपटो देन भोजन गिरायो हो। जण राजा राणी ने केवे कि तू होच्यो वेला कि मैं अकेलो ईज भोजन करन आ गयो, पर जीभ झपटो मारन भोजन गिरा दियो हो। जण राणी केवे कि आप भी होच्यो वेला कि मैं मछलियां पकान एकली ईज खागी, पर मछलियां पाछी जीवती होन नदी में गी। माता रो डोरो बांध हमें हालता हालता राजा री बहन रो घर आयो। जण राजा बहन ने खबर कराई। जण खबर देवण वाले ने बहन पूछ्यो कि इण बार काई हाल में आया है? जण खबर देवण वालो कियो कि इण बार तो घणी अच्छी दशा में है। व्यांरे हाथे हाथी, घोड़ा, लाव लश्कर है। आ बात सुणन बहन मोतियां रो थाळ भरन भाई भोजाई मिलने गी। जण राणी दमयंती धरती माता ने प्रार्थना करी कि हे धरती माता, आज मने म्हारी अमानत पाछी दे दो। राणी वीं जगह माथे खोदे जठे कांदा रोटी गाड़िया हा। खोदियो तो रोटी सोने री हुई और कांदा चांदी रा हुया। जण राणी सोने री रोटी न चांदी रा कांदा बहन रे थाळ में घाल दिया। जण राणी सोने री रोटी न चांदी रा कांदा बहन रे थाळ में घाल राजा राणी वठे हूँ रवाना हो गया। आगे गया तो राजा रे मित्र रो गांव आयो। मित्र पहले थी दसा माता रे नौवे दिन री कथा आपने केड़ी लागी, कमेंट करन जरूर बताईजो। जण राणी ने पसंद आई हो तो लाइक करजो, परिवार और दोस्तों हाथे भी शेयर करजो, म्हारे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो। राम राम सा। आपरो हार तो आ खूंटी निकलियो हो, पर आप होच्यो होला कि वो हार मैं चुरायो हूँ। हमें राजा दूसरे दिन नहा धोन वठे हूँ भी रवाना हुया। अन भील राजा रे वठे हूँ आपरे दोनों बच्चों ने लेन आपरे राज्य पहुंचिया। तो सब प्रजा प्रसन्न होन राजा रो स्वागत करियो और गाजे बाजे हूँ महल पहुंचाया। हमें दसा माता री कृपा हूँ पहला जेड़ा ही ठाट बाट हो गया। हे दसा माता, राजा नल दमयंती माथे पहला कोप करियो, वेड़ो किणी माथे मत करजो, अन पछे जेड़ी कृपा करी, वेड़ी सब माथे करजो। बोलिए दसा माता की जय। आ थी दसा माता री कहानी। आपने पसंद आई वे तो लाइक करजो, शेयर करजो, अन म्हारे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो। राम राम सा।